तम सामळे सबन। आत कोरेर आणि गोरेर जात न र, पण जात पडी कनार? म ई वात को। म काई तमार नाई लबाड सबाड बोलू नी। कारण कबीरदास को, दूध में कोयला डाले तो यारो उजला कहाँ से होता? गैया तो छपर का घास खाती रे, दूध क्यों सफेद आता? हानू केगो छ रे, हा केगो छ रे। हानू केगो छ रे, हा केगो छ रे। ये भरा हुआ तो झलकता नहीं रे, झलकता है रे आधा। वाह। घोड़ा तो कभी भूकता नहीं रे, बकवास करते हैं गधा, हानू बोलो नी रे। कबीर ई वात कोनी रो। हा। पण हमारो डोकरा को, मन एक पात काढेर आदत छेनी। देवीचंद महाराज केरो तो घडीक एवडी, घडीक वोवडी। तमेन एकच कोनी साधो, म तीन लेन चाल रो छु। हा, कुणसे मीनाम हो महाराज तू? होळेर मीनाम हो काय? वा पाईन। महाराज को ना 32 दन। पण विचार करा आपण। टोटल लगान को। मारकन लबाड वाते वेनी भ्या। 3.5 दन न्यानी याडी गोळेर पाणी चटाई रे। कतरा दन? 3.5 दन। 3.5 दन एम नाळो खंडी। हा। 3.5 अन 3.5? 7 वेगे। 7 वेगे? बरोबर छ? हा। तिसरे दन यार ते चुरमो। हा। दन कतरा विये? वेगे 10। हा। बरोबर? 13 दनेर? तेरवी। तेरवी। हा। हो? 10 अन 13? 23। आधो दन कत छ तार, 32 कत छ हो? मारे एरिया मान अतरा ओरिजिनल भजन्यान तम लबाड पाडो छो। हा। नी रे। ए तारा आवडा आवडा खरपा छ र मार वावरे मान देख तू। वचका करी जिन लोकुन केरो तू भिकियान मार नाम केवे तो आई नी कस। हा। तार सरीक जना लारेर काळे भगोना वकाळन खागो, म भजन स्टॉप कर मेलो छु। वाह। आणि केरो तो उसना मांगन लाय। मार नाई मंडळ छे तार कना। हा, हा। म्हणजे भरकाऊच काई डेरी गेरी वातच मारी, मग लबाड सबाड कुणी भ्या। टोटल जिलकरी तपास लिदो मग। बरोबर छ? हा। आवाजेर सूत्र छेनी, भजनेर सार छेनी, गदारन्या बरका तो हिंडरो छी। अन मन कीची आंगड्याच केरो को मास्तर। केन केरो छी महाराज? ज्ञानी मुको बोलच लबाड, काळो कतरा को खाई खडाड। ज्ञानी मुको बोलच लबाड, काळो। नक्कळ बाटी खायर कामी। ज्ञानी मुको बोल लबाड। मुकेन पुराण तक आवच काई रे? वास्तू आवच? वोन कवेन तू अक्षर काईच करन? कळे नी। कळच? अन बोलेवाळेन तर फटफट वाचलं तू। आसो मुको भजन्या बोलायचो मार सोबत। ज्ञानी मुको बोलच लबाड, काळो। ज्ञानी मुको बोलच लबाड रे, काळो, काळो, आंधळेन रे अक्षर दकायनी। मुकेन वाचतू आयनी ज्ञानी। ज्ञानी मुको बोलच लबाड, काळो। काय करो तू भ्या मग? थांब रे, थांब। आंधळेन अक्षर वाचतू आवच? काय पकरो छी रे तू? काळो खायरो खदाड म्हणजे फुकट खाऊ। बरोबर? हा। अब हमारा मास्तर छ, सबचार न शिकायत पगार मळच गे। मळेनी। जो आता येंदूर काई ये विद्यार्थी छे, ये बेटे तो कोण कोण छे न्यानो? एम काही विद्यार्थी छे, काही मास्तर छे। मास्तर। पण ये ओरिजिनल मास्तर छे, विद्यार्थी आपण छा। आपण छा। विद्यार्थी? हानुच को देवीचंद महाराज, तम से मास्तर छो को लागो, मार्क देवाळ तम छो। हानुच कोनी महाराज हुई बी। बरोबर छ? हा। पण उ केगो मस्त वर बाजू काढ लिदो। हा। मन काही बोलो कोनी बिचारा उ। हा। आणि मन जर बोलो वेतो। मग ये काय ये दीच। मोज मापेरो, मोज मापेरो तारो कपडा, रंगीलो, रंगीलो दायो डपडा, कळतानी मत करो आगाऊ लपडा। कोर रंगीलो, रंगीलो दायो डपडा, ए कळतानी मत करो आगाऊ लपडा। मन केरो जाबडी बंब काम तू म्हणजे पॉइंट समारो। तारला राहू चुनी मन मालम छेनी नी। ई लपडा छ डपडा छ। काई कोनी आलो तू आवाज। हा। ध्यान रखाडो। हा। नंगे से खुदा। तो तीन कडी ध्यान रखाड। कपडा, डपडा आणि लपडा। बस काई बोलू कर मध्ये। हा। काई को महाराज को हेटे हमारा जिलकरी। हा। अन हमारा देवीचंद महाराज, गणेश महाराज केरो तो। ठीक छे बापू, तोन दावच। करत? म आयो तो नंगो, पण कुणसी नगरीम रू? हमारो डोकरा गायो। काया नगरीम जोगी आयो रे पामणो, काया नगरीम। वाह। एक ताल, दिये ताल, तीसरो ताल, चौथो ताल म लेन आयो रे। काया नगरीम जोगी आयो रे पामणो। करन मोज मापेरो रे, मोज मापेरो तारो डबड़ा। हरी नगर रे, मत करना रे, राधा बुकरो डबड़ा। ए शिशुपाल मानो कोनी मनायो तो हरी। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। देवे कन चाली कोनी वरी अत्याचारी। भले, भले, भले। कोट मारतानी पारो वागरा रे मोज मापेरो रे। हरी रंग रे। ए करतानी ना रे, करवाला बुरा। तम तो थिगड़ा थिगड़ा डायरी लेन पकड़े छो। सनी मामा, छक डायरी एर कन? यमक, लकेर गरज। आशीर्वाद याडी। अन आते ती काई परगे? हा, हमार याडीन मालम। एक दन आयो तो पण वाडीन डोकरीन विचारो, बेटा, खायन काई कोनी वळो, घासलेट पीदी चुकला। करन ही भजने वाळेन सळगाय वाळो होच का। काय कीची काय रे? चालू विषय सुरुवात। मोज मापेरो रे, मोज मापेरो तारे बाबा। किसने रे, सुदामा गरीबी आई ती घर भारी। सुदामार कन जान लीधो मंत्र सारी। ए भाई वा, भाई वा। तोरे छकरा रे, तोरे लागे रो। करे गाड़ी ना रे। कळो कोनी, संदीपान कळो कोनी, ओरिजिनल वात कृष्ण भगवान हवाल कोनी। विनोद भाऊ, देवीचंद महाराज को। पण संदीपान कळो कोनी, कारण कृष्ण भगवानेन कळो, सृष्टीर मालक र, एक भिकारी जान मंत्र लजवू। वो कीदो आगाऊ लपडा, शिशुपाल कीदो। जू काळो किसना छई, चक्र काई एकना छोड़ो, दुसरो फेर छई। हा। इचकरा जान रे चार बेटी आगी। ए! दुनिया देखे सारू दीद बेटी बाकी है। ढोलो तीसरो ढोला होरो कारो आगरा होर मा प्यारे। इचकरा जान रे चार बेटी आकी। दीद दुनिया देखे रगाडो बाकी। शाबास। एक आकी जको पुण्य कर आणि एक लारे आकी पाप कर। किच कर राजा। केरे तेरी कोणसो पुस्तक छ करन। बरोबर छ? पण लारे आकी पाप कर आणि आगे आकी पुण्य कर। पण किचक राजान ही कळो कोनी, 101 कौरव मरान बेसगो तरी छोडो कोनी। छोडो कोण? कर? हा। गाडी रोड छोडा चली जाय सुलभेन रात। प्रेम कुंडूर तो न कलपेन। हा, हा। हो, एसटीर वातू डिगरस ते पुसत। हा? गाडी रोडेच जायची आहे भ्या। काल परम देखे तर चाळीसगावेर घाटे 20 लोक मरे, नेटे पामेलो मास्तर काका। कतरा लोक मरे? 20, 20। 20। अरे, जो काळेन सामना जेन रमतो विय, ऊज मनक्याच भेन। म्हणजे म मरगोत पोळी करन खाय। आणि ई वातच खरं छ र, ई खोड छेई मास्तर साहेब। टोटल भजन्या कातावरेस। टोटल। आचो छेनी रे बापू, आचो कशेर कच। करन मोज मा प्यारो रे। भजन काई गायन यानो मजना। रोड छोड गाडी जारी सुलपेन, रात भर्याम कुंडू तोन कलपेम, कलप कुणस। संदुकेर माई, म जनको भ्या। 14 चक्रन महाराज, 14 चक्रे बलायचं, म 14 भवन को। ज्ञानो, हा। ध्यान रखा। आसरोज भजन कुणसन किम खप करायचं। हा, हा, शेदा। बरोबर छ? हा। येंदून रमाडेर तमेन कळो काई? हा, हा। येन कळोच खाली कु रमाडेर जको। आई चाय लारती भिडी चाय नी है। आप काई एक फेर बोलाचे अन मुनी हळकाव। पण पाछे लगत यूट्यूब ही बंद वाळो छे, भजन ही बंद वाळो छे। अन हमें बंद करानी, आप तम बेसो फक्त। बरोबर? हमार महाराजी काई कमी छे येती। हे काई? चालेल। देख, देख, घड्याळ देख। खरं? हा। मग काई केगो जना? हा। एकही वात आई कोनी, सात गाटा को म चार चक्रे लगस आयो। देवीचंद महाराज को सात चक्र वोन केणु, सात म केवाळो छु। हा। पण चक्र 14 छेनी, सातच चक्र छ। टाइमिंग मारकन छ मामा। मन टाइम केर गरज छे, टाइमिंग मारी कन छ। मै लगा मेलो छु। हा, 20 मिनिटं वेगे। कतरा मिनिटेरी वेळ छ? वेगो काई? ये पर तो 4 मिनिट शिल्लक दकार रे। वेगो तो बाबी बंद कर दू छु। करा ना, गाडी रोडा छोडा चाली जाया सुलभेना रात। सुलभेना रात। ए, बंद पडी गाडी तार चालेनी जागे पर। लगा, लगा, लगा। 3.5 गातेरी गाडी रो मोज माप। हा, बता जाताणी न बेसा तारा डेरी गे। हा, हा, हा। पण ज्ञानू भजन तांडे माय आयो। जिलकरी आचोच महाराज। एक नंबर जिलकरी। ध्यानेम रखाड, एवढी वेळ कमी छ। हा। जातू जातू एक पॉइंट के जाऊ छु, मारी याडी बात पडतरी भोलो वे जाय। सांभळो भिया पॉइंट आप। तांडे मायो, मन ताव आरो। गाडी छोड दिनो। अब गाडीर मुंडे आगे ती डोकरा आयो। डोकरा जको दी छोरी, एक छोरा, एक छोरी सात पग, एकही हात छे, ध्यानेम रखाडो भ्या। ये केरेच नी पुस्तक कुणसी छे कच मारकन। एके छोरान 22 मुंडी अन एकच कान अन एक छोरीन हात पग छेनी। अन वो छोरी 11 मालक मांगी मन, म ओन को बाई तू आताच थांब। अन वो 22 मुंडी वाळेन टेकडी बसारी आहे। आजो आणि दारू भजाने बा। आजो रे, आजो तुझे हात म। आजो, आजो रे लोबा परा रे। अरे भिकाना गायना बुद्धि दे दानी रे। हो आओ, आओ, रे बुरा से। गोरा तारी वाटे आजो। होई बी सेवा तमार चरणी अर्पण करत मारे 20 मिनिटेर वेळे समाप्त करू। जय सेवालाल, जय नाईक साहेब।